जे थू पतिव्रता कहीजे, पाळो वचन पति रा। पतिव्रता जिने केवे। अरे। पति रो केवे वचन माने। हाँ। और पति ने राम जी हमजे, जिने पतिव्रता केवे, यूं थोड़ी है। अरे। यूं तो आगे वो एक वा पतिव्रता ही नी। वाह। एक घर में तो पतिव्रता रेवती। हाँ। और पड़ोस में वा रेवती कि पति लड़ाई करने वाली। तो के वा पतिव्रता एक दिन खीच कूटती। अरे। और के अठीने वो मूसळ माथे रे ऊपर आयो। हाँ। उण टाइम वो धणी बारू आ गयो। वाह। आन के थोड़ो लोटो भरजो तो। वाह। हाथ धुवाड़जो। हाँ। के वो मूसळ ऊपर ही छोड़ और वा लोटो भरन गई, उण हाथ धुवाड़न पाछी आन के वो मूसळ ले लियो ऊपर। वा लड़ोकड़ी वा ऊभी देखती झाकती। हाँ। कि एड़ी लड़ोकड़ी वे नी, कजियाखोर वे, वे घणी घर में बैठे कोनी है। हाँ। ऊपर अठी अठी झाकती रहे। अरे। वा देख ने विचार करियो, ओ काम ठीक है। वाह। वो तो काम अपर ही करनो। हाँ। आ ठा कोनी करम फूट जाई। वाह। अथना वो धणी घरे आयो। अरे। अर वा लड़ोकड़ी लुगाई केवे। हाँ। के हुणियो, आज मैं एक बात जोरदार हीकी हूँ। जय हो। वो धणी केवे कोई डाम चेपणा हीकी गई। हाँ। लड़े तो यूं ही घणी है, दुख तो यूं ही घणी दे। अरे, वो नाक बांट बाकी नहीं होवे। वा के यूं कोनी, जोरदार हीकी हूँ। अरे जोरदार कह हीकी है? हाँ। तो के यूं है, मैं खीच कूटूं। अरे। अर मूसळ माथे रे ऊपर जावे उण टाइम थे कहीजो ले हाथ धुवाड़। हाँ। पछे देख बंदी रा खटका कई वे। वाह। उण विचार करियो धणी, हाँ, होन मती होन पड़ोसन ने देखिए दिए। अरे। देखियो, आ तो सती है, पतिव्रता है, इनो माथो फूटी। हाँ। वो धणी, वा केवे मूसळ लेन खीच कूटन ढूकी, वो केवे बारू आयो जिण टाइम है, मूसळ माथे रे ऊपर आयो, देखियो, आगो करम में खाडो पड़े, कई दिन तो नी लड़ी। मूसळ माथे रे ऊपर आयो, उण टाइम कह्यो, हाथ धुवाड़जे, वा मूसळ अधर छोड़ियो। हाँ। छोड़ता जेज लागी, पड़तो जेज कई लागे, वो तो लकड़ो भारी वे के। अरे। पड़ियो माथे रे में, खाडो पड़ गो। ओ, करम फूट गया। हाँ सा, तो उणने तो कोई पतिव्रता केवे कोनी, देखो, वहां पर तो एक चीड़ा बाल दाबे जेड़ो कर दियो। हाँ। जे तू पतिव्रता कहीजे, पाळो वचन पति रा। अरे। तो भले केवे। हाँ। पिव खोजत ब्रह्मा थक्या, सुर नर मुनिजन देवा। देवा। केवे कबीर सा धर्मी दास ने, यूं करो संतां री सेवा। सेवा हो सेवा। कबीर साहब केवे। हाँ। के राम जी ने खोज खोज ने ब्रह्मा विष्णु महेश हैंग थाक गा। अरे। हैंगो आज बताई है। हाँ। के राम जी संतां में है, संतां री सेवा करो। वाह। अरे सा, बोलो सतगुरु भगवान की। जय हो। केवे। अरे। जो थू पिए जी री लाडली, तू पिव अपणो कीजे। कीजे। कले कल्पना मेट ने चित चरणा में दीजे। दीजे। राम जी रे चरणा में चित कद दीजे। हाँ। कले कल्पना बीजी सब मिटे। अरे। तो केवे ओ चित उठीने लागे। हाँ। क्यों? चित लागे कोनी। अरे। क्यों नी लागे? को जीव घणो भूलोड़ो है उण नाव ने। हाँ। घणा मोटो भरमना में पड़ियोड़ो है। अरे। थोड़ा चित लागे कोनी। हाँ। और जीव एड़ी भरमना में फसियोड़ो है। वाह। कई तरह री इण दुनिया रे में जीव ने केवे माथे कलेश हो जावे, लड़ाई हो जावे, हाव अना झूठी। अरे। क्यों भरमना में फसियोड़ो है के? हाँ। देखो आगे एक छोटो सो दृष्टांत बताऊं नी भरमना रो। अरे। हाँ, वी भरमना हूँ केवे धणी लुगाई लड़गा। जय। और की कोई बात नहीं। हाँ। किकर लड़िया? अरे। केवे धणी लुगाई हाथ ना बैठा बातों करता घर में। हाँ। वो केवे धणी। अरे। लुगाई ने केवे अपोरे धीणो कोनी, एक भैं ले लो है। हाँ। वा लुगाई के बढ़िया रही। वाह। टाबर रोटी होरी खाई, दही हो जाई, दूध हो जाई। अरे। भैं ले ही लो, घर में रिपियो ही नी आई दे, उन्हें भैं कोनी ले, पण देखो एक भूल की बातों करे। हाँ। तो वो धणी के ठीक है, भैं मैं लेऊं काले। अरे। वा लुगाई के यूं करो, थे भैं लियो। हाँ। मैं सुबह जाऊं कुम्हार उठे। वाह। हैं बर्तन लियो। अरे, बिलावणे रा। हाँ सा। हाँ। वो केवे कई बर्तन लाई? अरे। वा लुगाई केवे देखो, पहली तो एक है जिको लावणी पड़ी हांडी दूध घालने। वाह। क्यों दूध पछे ऊनो करनो पड़ी। हाँ। पछे कई वे जावणिया लावणी पड़ी दूध जमावने। भले के परात लावणी पड़ी दही बीजो ठारने। अरे। ए बर्तन लावने, एक मैं छोटी कुलड़ी हाथे ले आओ। वाह। वो धणी के पछे उने कई करी? हाँ। वा लुगाई के पछे कदी कदी मारे भाई रे दही पोछाऊं कुलड़ी भरने। जय हो। वो के भैं मारी, रिपिया मैं देऊं। हाँ। चारो मारो खाई। वाह। अर दही थारो भाई खाई। वाह। ले होठ ने ढूको, हाडका भोंग दिया। जय हो। उण लुगाई ने कुटी जोरदार। वाह। होठा मेले जण तो रोवे। हाँ। लुगाई जोरू रोई, पड़ोसी आवे रे बेटी रा बाप क्यों मारे बिचारी ने? हाँ। वो आदमी केवे। वाह। के कूटू ने कई करूं, देखो मारी भैं। हाँ। चारो मैं खड़ाऊं। अरे। रिपिया मारा लागा न दही के इनो भाई रे पोछावे। हाँ भाई। कठे भैं? के भैं तो ले वहां विचार करो। वाह। हे बेटी रा बाप, हाँ वी अणूती भरमना हूँ मार दी। हाँ, पहले ही। तो इण जीव रे माथे। अरे। एड़ी केवे भरमना भूला पड़ जा। हाँ। तो केवे जो तू पिए जी रे लाडली पिव अपणा कीजे। कीजे। कळे कळपना मेट ने चित चरणां में दीजे। दीजे हो दीजे। तो भळे केवे, हाँ। मारग पिए जी रा सुघड़ है, बहणो खांडे री धारा। खांडे री धार बहणो, राम जी रो नाम लेणो कोई यूं हंसी ख्याल नहीं। हाँ। यूं तो वे तो हरेक की बेड़ी पार कर दे, हैंग हरग में जाता रहे। जय हो। मारग पिए जी रा सुघड़ है, बहणो खांडे री धारा। धारा। के धारा चूके तो डे पड़े, नहीं उतरे भव पारा। पारा हो पारा। धारा चूकियो ने खाडे में पड़ियो। हो। इन भव पार होणो केवे बहुत दूर है। हाँ। हाँ सा, तो भळे केवे। जय हो। जे तू नाचण नीसरी थारो नाच अबेडो। वाह। के नाच नहीं जाणे बावरी केवे है आंगणियो टेडो। हाँ, इमें कसूर काढे। हाँ सा। अरे। जैसे गावणी मारी अरदा नी, मैं कह दूं केवलदास जी ढोलक बढ़िया नहीं बजाई। वाह सा। अरे गावणी अरदा कोनी, केवलदास जी कईं करे। हैं? कसूर दूसरा काढे। हाँ सा। अरे। जी महाराज केवे। अरे। दीन दयाल दया करके भवसागर से कर पार हो गया। जय हो। देखो, उन्ने केड़ो चेतो यो। हाँ। राम जी ने बेनती करन केवे, हे राम जी, जय हो। इन भवसागर हूँ बेड़ी पार कर दे। हाँ। और भवसागर एड़ो है। अरे। चारों ही मेर कठी ने ही किनार कोनी दीहे, निकलनो कठी दियो। हाँ। क्यों पार कोनी हुई जाए? जय हो। और राम जी घणी शरीर तिरने खातर दियो, पण तिरजे कोनी। क्यों? के इण जीव रे माथे विषय लागू हुगा। अरे। या विषय री हर टाइम केवे खाज हालती रहे, बेड़ी पार वे कोनी, दरवाजे हूँ बारे निकलीजे कोनी। जय। कीकर आगे वो दृष्टांत बतावे नी एक। अरे। के एक आदमी आंखें आंधो अन माथे में टाट ही। हाँ। अब आंधे आदमी ने केवे उण दरवाजे हूँ बारे निकलनो। अरे। पहली हेरा रे धोळी चारूं मेर कोट हुता पक्का, ऊपर जोधपुर में ही है। हाँ। दरवाजो सिवाय कठे निकल नहीं सकता। हाँ। तो केवे वो आंधियो आदमी कोई भले आदमी ने पूछियो। वाह। के मने दरवाजे हूँ बारे निकलनो, कठी ने जाऊं? अरे। जणे वो भलो आदमी उने केवे, ओ कोट है, भीत है, इने here here जा परो हाथ फेरतो जा। हाँ। अपने आप दरवाजो आ जाई। हाँ। जणे बारे निकल जाईजे। वाह। वो आंधियो आदमी भीत झेलियो, झेलियो, हालियो गियो, हालियो गियो। अरे। ठेठ दरवाजे हूँ दो एक पांडा छेटी रियो। वाह। और माथे में टाट ही, टाट में खाज आई। टाट में खाज जोरदार आई। हाँ। टाटिये रे केवे खाज जोर घणी आया करे। वाह। एक हाथों ढूको मिटी नी, दो ही हाथों ढूको। वाह। पांडा भरबो करियो, आगे बेबो करियो, दो ही हाथों खाज खिणबो करियो। हाँ, जरा खाबो करियो ने। दरवाजे हूँ धके निकल गो। अरे। धके निकलियो अन खाज मिटी, पाछी भीत पकड़ ली। अरे। भीत पकड़ियो, हाँ, पकड़ियो, पाछो आगे ठोड़ आगो। आन उणी ज आदमी ने पूछे, भाई साहब, दरवाजे हूँ बारे जावणो, कठी ने जाऊं? अरे। वो आदमी विचार करियो, कणी मैं इने रस्तो बतायो, आ भीत पकड़ाई, पाछो कीकर आयो? हाँ। वो कहे, इण भीत रे यारे यारे जाके कणोकलो फिरूं यारे यारे, दरवाजो आवे कोनी। अरे। वो कहे, हमके बे, हमके आ जाई। हाँ। धके वो आंधियो लारे होश तोड़ियो। वाह। वो देखियो, कीकर धके निकले। हाँ। ठेठ दरवाजे रे कने गया ने तो भळे माथे में खाज आई। खाज खीण धकलो के भई पाछी धकली भीत पकड़ ली। अरे। उण आदमी देखियो, इने तो माथे में टाट है, इने टाट रो इलाज कर दो, हाँ। तो पछे दरवाजे बारे हो जायो। वाह। जणे के उने टाट रो इलाज कर, अरे। और माथे री टाट मेट तो पछे भीत पकड़ाई, दरवाजे बारे निकल गो। तो इणी तरीके, हाँ। आ पांच विषय री टाट है, आ गुरु मेट सके। वाह। गुरु महाराज केवे, आ पांच विषय री टाट मेट ने पछे दरवाजे वा भीत पकड़ावे की शब्दां री। उण भीत रे यारे यारे वे तो केवे बेड़ी पार हो जा, दरवाजे हूँ बारे निकल जा। हाँ। तो महात्मा बेनती करने केवे, दीन दयाल दया करके भवसागर से कर पार मुझे। वाह। नीर अपार नहीं तीर दीसे, क्यों धीर धरूं अब मैं मन में। जय हो। मेरी नाव डुबाए रही मग में, शरणागत जान के पार कर दे मुझे। जय हो। हे राम जी, हाँ। आ न्याव है दरिया में आधेटे डूबे। अरे। मैं थारे शरणे हूँ, बेड़ी पार करे तो आ टेम है। जय हो। तो भळे केवे, हाँ। ग्रह बड़े बलवान बसे, जल घेर पड़े बहु मार्ग में। अरे। बाज रही विपरीत हवा, प्रभु तू बचावनहार मुझे। हाँ। ए राम जी, इण संसार में अरे। आ हवा बाजे हैंग विपरीत बाजे, प्रीत री कोनी है। वाह। आ प्रीत लालच री है हैंग। जय हो। तू बेड़ी पार करे तो कर सके। हाँ। तो के छूट गया सभी साथ मेरा, अब हाथ में जोर रहा भी नहीं। अरे। के नाथ न देर लगाओ जरा, निज बांह पसार के उबार लो मुझे। जय हो। तो भळे केवे, हाँ। नाम जहाज बड़ा है जग में। जय हो। ए राम जी, थारो नाम है जिको बहुत ही मोटी जहाज है। हाँ। इण जहाज में बैठा जिको री केवे अनंत री बेड़ी पार होगी। अरे। नाम जहाज बड़ा जग में, सब वेद पुराण बतावत है। वाह। ब्रह्मानंद जपूं दिन रात तुझे, प्रभु कीजे भव से पार मुझे। वाह साहब। दीन दयाल दया करके तू भव सागर से कर दे पार मुझे। अरे। अरे सा, बोलो सतगुरु भगवान की। जय हो।